ओम श्री महागणपतये नमः। पुरोहितं यज्ञस्य देवपूजानन्दं ओदानन्दं जयत्वाय वस्त्वाय देवो वस्वनिधा पार्थे वर्षेक्षतमाय कर्मणे मामी ஏத்திக்கும்போ ஏத்தி கௌரி கல்யாணம் பாடி எடுத்து வைப்பாங்க संयोर विश्ववन्दना ओम नमो भगवते रुद्राय नमस्ते रुद्रमन्यो देवते नमः नमस्ते ब्रह्मणे वाग्देवते नमः याति विश्वधर्मादिकं भगवते नमः दयानस्तनुवा संतमया गिरिदन्दाजाजी रामिलं गिरिदन्दात्ते स्वामिरुद्रदां गुरुमाय मास्तरक्षणां शिवेनतागिरिसाक्षाणामसि विद्वान्कर्मविद्येनमनाथमेन्दं अद्यवागेदि भक्ता प्रमोदेन्द्रभ्यगे ममे चन्द्रं मार्गं भव ताम्रार्णोदवभ्रस्तमङ्गला एचे मागं रुद्रा विदोदितश्रुतात्तभवति रागं அவசியம் கொடுங்க எல்லாருக்குமே ஒரு காட்டு மலை நமோஸ்து நீலகிரீவாய சாஸ்தாக்காய பீடிலே अतो ये तत्त्वानां नमः प्रमुञ्चसम्मनकुम्भयोगानियोज्यां तास्तये तैलमनातामनवनोपा अवतद्वितनन्तनादास्ताक्षुर्गे केशल्यापादिगोमन्सनाः जन्दनकपत्नाशल्यवानवाकुमुदा अनेकन्दन्त्येकमापुरभ्यन्तङ्गिलेयाच्चाचेर्मेणस्ते भगवते नमः नमस्ते स्वामिदायानादाय नमः वाचन मनाय वागुद्यामदकणे सरिते कथनमाये स्वानकविष्टा अतो ये विद्वाये अस्मिन्नेकं नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय कालाय कालाभिरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय श्रीमन्महादेवाय नमः हिरण्यभागे सेनान्येतान्त्रपदये सत्यनारायणं यशोदापदये नमो नमः श्रीरामपदये नमो नमः वक्रतुण्डाय विद्याधरे नारायणपदये नमो नमः पदये नमो नमः पतये नमो नमो रुद्राय तदाविने क्षेत्राणां पतये नमो नमः पतये नमो नमो रोहिताय स्तपतये पतये नमो नमः नीचे रवे परिचराय पतये नमो नमो शिवभ्यो पतये नमो नमो पतये नमो नमो ओ नमो नमः आयच्छद्गाय नमो गणपति नमो नमः ओ नमो नमो ऋषिभ्यो नमो नमः
नमो नमो मृगजेभ्यः शितिकण्ठाय च नमः कपर्दिने च द्युक्तकेशाय च नमः सहस्राय च नमो गिरिजाय च विपिठाय नमो मीरुष्वाय च वामनाय च नमो शीघ्राय च नमो नमो पूर्वजाय सावरजाय नमो मध्यमाय सावकल्पाय नमो जगन्याय जगन्याय नमो सोभ्याय प्रतिसर्याय नमो याम्याय क्षेम्याय नमो निर्गमाय सोभ्याय नमो वन्याय च कक्षाय नमस्वाय च प्रवस्वाय नमः शूराय चावविन्दते नमो वर्णे नमो सुदर्शनाय च नमो दुर्लभाय च अनन्याय च नमो दिक्नवे च प्रभवाय च नमो दाय च प्रहिताय च नमो निषेधे च विधिपदे च नमस्ते नमः स्वायुधाय च सुधन्वने च नमः श्रुत्याय च पत्याय च नमः कार्याय च नीत्याय च नमः सूद्याय च रस्याय च नमो नाद्याय च वैशन्ताय च नमः पूप्याय च वृत्याय च नमः वश्याय च वश्याय च नमो मेख्याय च नमो विद्याय च नमो गीत्याय च तत्याय च नमो वाद्याय च नमो पास्तव्याय च वास्तवाय च नमः सोमाय च रुद्राय च नमः स्थापनाय च अर्णाय च नमः पशुपतये च नमो उग्राय च भीमाय च नमो अग्रेधाय च दूरेधाय च नमो अन्त्रे च अनीसे च नमो अन्ते दोरये च मस्ताय मन्भवे च नमः नमः शिवाय च शिवराय च दीर्घाय च भूर्याय च नमः पार्याय च वाद्याय च नमः प्रधनाय भूर्धनाय च नमः आराध्याय च आराध्याय च नमः षष्ठाय च प्रेण्याय च नमः श्रीत्याय च प्रवाद्याय च नमः हिरण्याय च प्रवत्याय च नमः किलाय च शयनाय च नमः प्रवत्तिने च पुनप्रिये च नमः गित्याय च गित्याय च नमः सर्प्याय च गेत्याय च नमः काट्याय च परेत्याय च नमः हृदयाय च नवेश्याय च नमः पागुंसव्याय च रजस्याय च नमः शिष्याय च विद्याय च नमः लोक्याय च लक्ष्याय च नमः ऊर्व्याय च शून्याय च नमः च परमात्माय च नमः भगरमानाय च विघ्नते च नमः किचते च प्रकृतते च नमः वक्तिभ्यो देवानागं हृदयेभ्यो नमः केनेभ्यो नमः चिन्वतेभ्यो नमः निरहतेभ्यो नमः मीवत्येभ्यः राते अन्धरस्पदे दरिद्रन्ने लोहितां तेषां पुरुषाणां मेषां धनुनां येषां किञ्च नाम मते याते रुद्रशिवादमो शिवा विश्वस्य भेषजी शिवा रुद्रस्य भेषजी दया नो मृगजीवसे इमां रुद्राय तपसे कपद्दिने एताय हेमतिं विश्वं पुष्टं ग्रामे सिंहादयम् मते
அம்மாங்கிறதுனால ஜெயகரன் எல்லாமே இங்க இருக்கு. மாவு சேர்க்கணும். ஜனானி वातो वर्षमिषवस्तेभ्यो दश दक्षिणा दश अदवेना कोटिकलेला यो रुद्रो अग्नौ स्वाभुवनाविवेश तस्मै रुद्राय नमोऽस्तु एते सहस्रमैतं तानि यज्ञस्य माययासस्थान् वैरामहे मृत्यवे स्वाहा ॐ नमो भगवते रुद्राय विद्महे नमो शांति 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 वाजश्च मे प्रसवश्च मे प्रेतिश्च मे प्रसिद्धिश्च मे दीनिश्च मे कृतश्च मे परश्च मे शोभिश्च मे सुतिश्च मे ज्योतिश्च मे सदश्च मे प्राणश्च मे वाणश्च मे व्यानश्च मे सच्च महाधीनश्च मे वाक्च मे मनश्च मे चक्षुश्च मे श्रोत्रञ्च मे दक्षश्च मे बलञ्च भोजश्च मे जराच महात्मा च मे तनोश्च मे सर्म च मे कर्म च मे गुणाश्च मे स्थानि च मे परोगं च मे शरीराणि च मे जैश्चिच्च महादिमश्च मे मन्यश्च मे वामश्च मे नश्च मे भश्च मे हेमा च मे परिमा च मे प्रतिमा च मे च मे सत्यं च मे श्रद्धा च मे जगच्च मे धनं च मे यशश्च मे तेजश्च मे क्रीडा च मे मोदश्च मे जातं च मे जनिष्यमानं च मे सुखं च मे दुःखं च मे वेद्यं च मे भूतं च मे भविष्यं च मे सुखं च मे सुखतं च मे कृतं च मे कृतिश्च मे मतिश्च मे सुमतिश्च मे सञ्च मे मयश्च मे प्रियञ्च मे अनुरागश्च मे कामश्च मे दोमनश्च मे भद्रं च मे श्रेयश्च मे वश्यश्च मे यशश्च मे भगश्च मे द्रविणं च मे गन्धा च मे दत्ता च मे क्षयं च मे धृतिश्च मे विश्वश्च मे मार्गश्च मे यात्नं च मे दूरश्च मे विष्णुश्च मे जयञ्च मे लयञ्च मे मुदञ्च मे लक्ष्मण च मे नामयश्च मे जीवादुश्च मे दीर्घायुत्वं च मे मुक्तिश्च मे शूषा च मे सुदिनं च मे ऊर्च मे सुकृता च मे वयश्च मे रसश्च मे धनं च मे मृदुश्च मे शुद्धिश्च मे कृषिश्च मे वित्तिश्च मे नेत्रं च मौद्भिश्च मे रयश्च मे रायश्च मे भुक्तिश्च मे विभुज मे प्रभुज मे भुज मे भूयश्च मे भूयश्च मे भूयवाच्च मे च मे कृष्ट मे प्रियश्च मे किलाश्च मे मुद्गाश्च मे कल्पाश्च मे गोधूमाश्च मे मधुराश्च मे
शुक्लवष्टमे नवष्टमे श्यामाष्टमे अस्माष्टमे मृत्तिकाष्टमे नयष्टमे विगताष्टमे वनस्पतयष्टमे श्रीशञ्चमे शिवष्टमे शामञ्चमे भावष्टमे वीरुधष्टमवोढुदयष्टमे दत्तवच्चमे गाम्याष्टमे यज्ञेन कल्पन्तां वित्तञ्चमे नित्यष्टमे भूतिष्टमे वसुचमे वसतिष्टमे कर्मचमे षष्ठिष्टमे बुधष्टमे हेमष्टमे क्षितिष्टमे ग्रतिष्टमे अग्निष्टमे इन्द्रष्टमे सोमस्तमे इन्द्रस्तमे सवितास्तमे इन्द्रस्तमे सरस्वती चमे इन्द्रष्टमे बुधाष्टमे इन्द्रष्टमे बृहस्पतिष्टमे इन्द्रष्टमे इन्द्रस्तमे वरुणष्टमे इन्द्रष्टमे कर्ताष्टमे इन्द्रष्टमे विष्णुष्टमे इन्द्रष्टमे शनोष्टमे इन्द्रष्टमे इन्द्रस्तमे विश्वेचमे देवा इन्द्रष्टमे विरीचमे इन्द्रष्टमे अन्तरिक्षमे इन्द्रष्टमे योष्टमे इन्द्रष्टमे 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 जापतिष्टमे इन्द्रष्टमे अगंधुष्टमे अस्मिष्टमे दाष्टमे विष्टमे तञ्जावष्टमे नवष्टमे मैत्र गुणष्टमे प्रतिप्रसाष्टमे विश्वष्टमे अग्रे अष्टमे विश्वे अष्टमे अष्टमे विश्वाष्टमे इंद्राष्टमे विश्वे अष्टमे हरिप्रियाष्टमे महेन्द्रष्टमे साग्रष्टमे सारस्वतष्टमे औष्णष्टमे पार्थीवदष्टमे आयोजनष्टमे यज्ञष्टमे बलिष्टमे वेदिष्टमे द्वितीयाष्टमे रुद्रष्टमे मृताष्टमे ग्रावाणष्टमे स्वरवष्टमे वर्वाष्टमे ईशावनेष्टमे द्रोणकरष्टमे आयत्याष्टमे भूतवष्टमे अग्निष्टमे गृहाष्टमे